सड़का सड़कै जांदिये मटोयारे नी, कंडा चुब्भा तेरे पैर बांकिये नारे नी। दोस्तो, एह् गीत ऐ, है ते पंजाबी टच ऐ, पर चलो, साढ़े डोगरे बी गांदे न। इस गीता दे बोलें दे राहें अस गल्लबात बी करने आं। साढ़े कन्नै इत्थूं दी खास करियै सरपैंच न, जेह्ड़ी इक औरत ऐ, नार ऐ, ओह् प्रतिनिधित्व करा दी पंचायत दा, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ रीता देवी ऐ। रीता जी, पता लग्गेआ भाई सरपैंच ओ। अज्जकल सरकार ने किन्नी खुदमुख्तियारी औरतें गी बी दित्ती ऐ। पैह्ले मर्द प्रधान पंचायतां होंदियां हियां, जनानी दी कुतै नेईं ही सुनोंदी। अज्ज औह्दा मिलेआ, इस चेंज कन्नै तुसें लग्गा करदा कि औरत दी आवाज़ जेह्ड़ी ऐ, ओह् अज्जकल सुनी जा करदी? हां, बिल्कुल लगदा असेंगी सुनदी। पैह्ले ते आखदे हे औरतां अबला न, हून ते अबला नेईं रेहियां, बराबरी दा हक्क थ्होआ दा। हां, बराबरी दा थ्होआ दा। पर केईं बारी हक्क जेह्ड़ा ओह् सिरै पर बी चढ़ी जंदा मता, ओह् दूई चाल्ली निकलन लगी पौंदा, फिर बंदे गी बोलन बी निं दिंदियां। क्या ऐसा ते निं प्रभाव ऐ? नेईं, नेईं, ऐसा। चलो, केईं जगह होंदा ऐ, पर अस उ'नें ठीक ढंगै कन्नै अपनी गल्ल सनाने, समझाने, पर ओह् समझी जंदियां, इ'यां ठीक ऐ कोई निं। जि'यां ग्राएं च दिक्खेआ जा, मुख्यतः लड़ाई झगड़ा जेह्ड़ा ओह् होंदा गै होंदा। बंदें दा जेह्ड़ा झगड़ा होंदा, ओह् खेतर दे बन्ने बाड़ियें पर होंदा। औरतें दा होंदा सस्स नूंहै दे बारे च होई गेआ, भाई कुसै ने ताना देई ओड़ेआ। क्या इ'यै लेह् जिसलै केस औंदे ते कि'यां तुस फैसले ओह् समझांदे ओ उ'नेंगी? अस उ'नें, जि'यां केईं बारी आंदियां, केईं बारी लेडीज आंदियां कि असें घर च साढ़ा बड़ा गै, मतलब, लड़ाई चला दी ऐ, जां केईं बारी आपूं बिच्चें गै लड़ना लगी पौंदे, लाड़ी मर्हाज गै लड़ना लगी पौंदे। आंदे आखदे, अस उ'नें दौनें गी सद्दने अपने घर, जां, मतलब, कोई जगह पर बलाने उ'नें कि उत्थै तुस मीटिंग रक्खो, कोई होर चार, मतलब, स्याने बंदे जेह्ड़े उत्थै कट्ठे करो। फ्ही अस उ'नें च'ऊं बंदें बिच्च समझाने कि ठीक ऐ, तुस किस गल्ल उप्पर लड़ने होन्ने। चलो, ओह्का आखदा कि में एह् गल्ल मेरी निं सुनदा, लाड़ी आखदी एह् निं सुनदी। फ्ही अस उ'नें ठीक ढंगै कन्नै समझाने होर ओह् समझी जंदे। आखदे घरा दा जेह्ड़ा मसला घरा च गै मुक्की जा, समझो पंचायत च गै मुक्की जा, चंगा, नेईं तो जिसलै थाने चली जाओ ते मतलब कि बड़े खरे जेह्ड़े मसले असें अपनी पंचायत गै हल कराए। मतलब कि कोई ज्यादातर जेह्के कोई गै होग, जेह्के 100 बिच्चा, मतलब 100% चा कोई 10% जेह्का मसला अस नेईं जेह्ड़ा समझदा तां उसी अस फ्ही चलो रामनगर भेजने थाने गै, जाओ भाई उत्थै गै कुट्ट पोआइयै फिर सिद्धा होंदा। फ्ही चलो ओह् सिद्धा होई जंदा। रपेऽ बी जंदे ते कुट्ट बी पौंदी। फ्ही ओह् समझी जंदे ऐ, फ्ही कदें बी दूई बारी ओह् कदें निं साढ़े कश ओह् मसला आंदा। इक गल्ल होर खास करियै अज्ज महिला दे सशक्तिकरण छड्डो, उत्थान बास्तै सरकार मतियां सारियां स्कीमां भेजा दियां, जेह्ड़ियां अज्ज हून थ्री टायर जेह्ड़ा सिस्टम औने कन्नै ग्राएं तक्कर बी पुज्जा दियां। पैह्ले कोई बी कोई स्कीम औंदी ही ते एमएलए तक्कर गै सीमत रौंह्दी ही, फिर ओह्दे कोल जेह्ड़ा पुजदा हा उसी थ्होंदी ही। अज्ज सरकार बंडियै पुजा करदी ऐ, जि'यां थ्री टायर सिस्टम दे बारे च। क्या कोई थुआढ़े ग्रां च बी ऐसी स्कीम आई जेह्दे च महिला दा जेह्ड़ा उत्थान होऐ? दिक्खो, स्कीमां ते बड़ियां सारियां न। चलो, घर गै हून जि'यां अस ग्रां दियां लेडीज आपूं घर गै कोई 100 कम्म करी सकनियां। जि'यां हून एह् केह्ड़े ग्रुप न, सैल्फ हैल्प ग्रुप न, तां एह् इं'दे कन्नै जेह्ड़ियां लेडीज बड़ियां सारियां जुड़ी दियां। इ'नें कोई बी जेह्ड़ी गाइडलाइन औंदी जां कोई बी स्कीम औंदी तां इं'दी म्हीनै म्हीनै जेह्की मीटिंग होंदी, एह् सारियां लेडीज जेह्कियां उस ग्रुप कन्नै जुड़ी दियां, तां ओह् कोई बी जेह्ड़ी स्कीम औंदी उ'नें ओह् सनाई ओड़दियां कि एह् तुसें आई, जि'यां एह् म्हीनै म्हीनै बोला दियां कि अस 100-100 रपेआ लेडी कोला लैनियां, फ्ही जि'यां 6 लक्ख रपेआ असेंगी आंदा तां ओह् मतलब कि लेडीज लैंदियां, केईं लक्ख लेई लैंदियां, 2 लक्ख लैंदियां, तां ओह्दे कन्नै कोई बी अपना कम्म जेह्का ठीक चलाई सकदियां। कोई ग्रां च बी कोई ऐसी हून मजबूरी निं ऐ, कुसै जिसी बी मजबूरी होग तां ओह् सैल्फ हैल्प ग्रुप कोला फायदा लेई सकदियां, पैसे लेइयै अपना कम्म जेह्का शैल असानी कन्नै करी सकदियां। एह् ते रेहा सैल्फ हैल्प ग्रुप दी तरफा दा। कोई पंचायती लैवल पर बी कोई ऐसा स्कीमां होंदियां न जि'नेंगी इं'दा पंचायती लेवल च ते एह् कम्म गै होंदे, जि'यां 14 एफसी होई गेआ जां नरेगा होई गेआ, तां एह्दे च बी लेडीज जेह्ड़ियां कम्म करदियां, पर साढ़े ग्रां थोह्ड़ियां करदियां, बड़ियां हारियां करदियां। शर्म करदियां केईं, आखदे कि मनरेगा च ध्याड़ी निं लानी। नेईं लानी, पर लांदियां न बड़ियां हारियां। जी। ते हून इक पैक्स आह्ला चली दा, ते ओह्दे च बी हून ओह् टैंडर शैंडर दा सिस्टम गै ऐ, कोई होर कोई स्कीम निं ऐ जेह्दे च। जि'यां अस दिखदे पराने, खास करियै थुआढ़ा रामनगर इलाका ऐ, ओह् परानियां औरतां जेह्ड़ियां अपने हत्थ सिद्धे कीते, पट्टू कंबल जां चरखे लोड़ियै बी उन्न कत्तियै ते ओह्दे पट्टू कंबल बनांदे हे ते लोक बेचदे हे, ओह्दे बी चार पैसे औंदे हे। पर उस्सै व्यवसाय गी अगर अज्ज नमें तरीके कन्नै कीता जा ते ओह्दे च बी पैसे चार आई सकदे। पर पैह्लें चलांदे, हून ते बंद गै करी दियां लेडीज, कोई है निं हैन, लेकिन कोई रुमाल बगैरा बुनदियां। अगर एह् शुरू करना होऐ ते अच्छे लैवल पर होई सकदा। होई सकदा, होई सकदा। ऐसे कन्नै पैसे चार बी I जंदे ते कन्नै आहो, हां। कोई मतलब कि चार होर बी लेडीज गी एह्दा फायदा थ्होई जंदा। कन्नै अपने इलाके दी जेह्ड़ी पहचान ही, ओह् फिर बी भरपूर ओह् बी होई जंदी ऐ। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न कि अज्जकल केईं लोक आखदे कि बेरोजगारी मती ऐ, पर अगर दिक्खेआ जा, कम्म करने आह्ले बास्तै कोई बेरोजगारी नेईं। अगर कोई कम्म करना चांह्दा ते सरकार दियां मतियां सारियां स्कीमां न जेह्दे चा लेडीज साढ़े इत्थै दो गौवां गै घर रक्खी लैन, ओह्दे कन्नै बी अपना जेह्का कलाड़ियां बड़ियां मशहूर न, घर गै बनाइयै बेची लैन, अगर दुद्ध नेईं बिकदा कुतै ते। नेईं बिकदा, हां। बिल्कुल सच्च गला करदी ऐ, अगर कोई कम्म करने आह्ला होऐ ते ओह्दे बास्तै बड़ा कम्म धंधे न। ते केईं लोक आखदे न भई बेह्ली बैठियै सरकार गै सानूं पैसे दिंदी र'वै, नौकरी देऐ, सारें गी देना मुश्कल ऐ। अगर अपना व्यवसाय कीता जा ते पैसे चार कमाइयै अपने घर दी अपनी सारी जीविका चलाई सकदे न। एह् दोस्तो संस्कृति सांझा होआ करदी ग्रां भटियाड़ी दी। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं।